चल के गीत संगीत सीखल बनी सुधीर भैया। हाँ उनकर गीत एगो कहतनी एह गीतिया में सूट हो जाए चले कर तो हम सब कर राह पर चली थी बाकी हम असली के राह पर चलल बनी घीव के राह पर डलडा ना। अरे औरंगाबाद जिला से भरत शर्मा जी को गीत गौले रहन बाप रे बाप कैसे बा गोरिया चांद के अजोरिया नियन को मारू हो गोरिया चांद के अजोरिया नियन को मारू हो का लिख के दो ना सौरभ जी सतीश कुमार जा हसपुर अपना बोल रहा तोहर जोड़ के हो नहीं परिवार के सदस्य कौन भैया भैया महुआ गाँव जहाँ हम कौन भैया कौन से पुरस्कार अतना दूर तो निमने बा घूमती सबसे नृत्यांगना के पहचान है गायक कैसन सबसे फेरा फेरी गवैया बेकार बा चाचा जी जे पूर्वी ना गावल हाँ जे निर्गुण ना गावल ठुमरी ना गावल भैरवी ना गावल वही तरी नृत्यांगना बेकार जे मुर्गी ना मारल आहा नाउ रामपुर चौरम पैक्स अध्यक्ष नाम होई न धीरेन्द्र शर्मा जी चौरम में हम एक गई रही बड़ी बचपन में संजय चाचा जी बड़े एगो नाचे में गौले रहो जाई रहो पद प्रतिष्ठा बन रहो आहा देरी ना मुर्गी के नाम पर भागल देखी सब मारो ना जल्दी देरी का कोई बड़े सुर दे दी छोटू भैया वाह वाह अरे घर से निकले जब सजी सवर के हाँ रिश्तेदार भी बानी हाँ एक दिन हमरा ना बोल दे सब देख के टेंशन खत्म करी उत्तरी कलेर से हमरा भोला जी पैक्स अध्यक्ष बानी चलतिया हाँ रोहित भैया सेल्फी राज हाँ ओकर गीत इतना सुंदर ए राजा जी एगो खून कई दो अपन नहीं हाथे हमर खून कई दो वो देखली को तो लड़की भी अपना जोगन निमने गौले बिया बाबा एगो हमारा नौजवान गौले बा ए राजा जी एगो खून कई दो लहंगा उठा के खून खून कई दो ए तोरा जाए हो का हम कहीं भोजपुरी फाट गई आज के लय के कोनो तोए नहीं के आहा बाकी हम कहते वही लय में ही भीड़ में हमरो एगो गीत बा रो सब सुनले हो कब तनी हाथ उठाई हाँ अभी हम गावत नहीं तो लइका कहता कि सुन रे पगली सुन
रोजे है दीवाना के धोती कुर्ता वाला के देख देख के मुआवत रे हां त गोली जन मरवई है हां ओकर हम स्वाद चख लेले बनी सुधीर भैया हां बम भी गवा दे तबे मुआ वैसे ना गोलिए तो असरे नहीं के करत तोप चलवा दे जोहर दे दे हां बके तरी ताको जो चाहे दाब के मुंह दे लइका कहता आहा अतना भोजपुरी सुधीर भैया गंदा भइल बा हां लेकिन फिर भी यही में हम अपन घोल घोल क के चलत है अरे मरही के बाटे तो मार दो न जान से के सुने बा हाथ उठा के बताओ लोग भाई तनी मनी साफ सुथरा बा बाकी कुछ दिन हम सोचले बानी 2022 के दिसंबर महीना तक खूब निमन निमन साफ सुथरा गावे के बा हां जब ना होई नु तो साफ गुडू रंगीला के बाद हमारे स्थान रहे कुदारी से छिलही पड़े अरे तुम रही के बाटे तो अरे मार दो न जान से कहे के मुआवलू नजरिया के पान से कहे के मुआवलू नजरिया के पान देखिए हमरा बड़ी सुंदर इंसान कलाकार तो हम ना को हमरा और जौन बाणी बा मंच के रूप सजाईला मनोज विद्यार्थी भैया हमरा के आशीर्वाद देले बनी आशीर्वाद दे पुरस्कार से थोड़े होला हेजा सर आशीर्वाद दे दे तो पैसा तो हम कहीं कमा ले गलती ना मरही का देखिए हमरा समाज के एगो शान आइल बनी जेकर नाम सुधीर भैया दहर गांव का हो भाई तो यार आरजेडी के आदमी बुझाता सतीश कुमार जी हसपुरा थाना के औरंगाबाद जिला जा कोनो हमारे को समाज के शान है सुधीर भैया रउरा हमारा इलाहाबाद में भेटाई बनी अब हमारा भी उतना तो रुपया बना के हम जमीन रउरा से ले बाकी मिस्त्री बड़ा तंग कइले बड़े साज रउरा एको रुपया नहीं खरीदले हमरा अब आज हम देखो तनी रउरा 100 रुपया दे तो हम जाने के बहुत देले बने रउरा हमारा समाज के जिला परिषद के मामले में इज्जत बचौले बने अब 100 गो माने 100 गो ना कम से कम 2000 के नोट दे कम से कम एक आध गो लेबर के दाम होखो हां हां इहो बहुत बड़े बात हम कहीं तरी मजाक बन रउरा सीरियस ले सुधीर भैया हमरा ए क्षेत्र के एगो पद प्रतिष्ठा जीवन भर बरकरार रहो आज जिला परिषद के अध्यक्ष बनी समय बड़ा कम बा रउरा विधायक भी बनो ये हम नारायण जी से मनावत है मरही के